हमन एदे किरकारी टोला के नरवा देखे ला हन संगवारी हो, त अति पूरा जात हे। अउ ए नरवा में अभी तक से पुलिया उलिया नी बने हे। अउ एदे हमर गांव के नोनी बहिनी मन ह नरवा देखे ला आहे, त कतिक पूरा हे त एमन ला पूछथन। एमे बता भला, एकर ले अउ कभू ज्यादा पूरा गे रिहिस का? नहीं गे रिहिस हे। तुमन जानत हो पूरा हा? ऐसे का? हाँ। त तुमन ला स्कूल जाए बर कतिक परेशानी होथे? अभी के दिन ले स्कूल नहीं जाओ? 15 दिन, अभी एक महीना तक नहीं जान, काबर पानी लटाए बर बहुत दिन लगही। बहुत कल्लई हे त तुम्हर गाँव। अगर एक नहीं पाबो। काबर कि हमर गांव के तरिया बहुत भर चुके हे, अउ फूटे के बहुत संभावना हे। अउ ए नरवा के ऊपर अउ घर हे ना, ओमन बूड़े के साधन हे, लेकिन वहाँ कोई नहीं होही अभी। हाँ। बहुत ज्यादा पानी हे, बहुत ज्यादा। ए डहान। देखत हूँ हमर गांव की स्थिति ला, हमर कैसे बहुत ज्यादा पानी हे। ए वीडियो ला जतिक ज्यादा शेयर कर सकथो, करहू संगवारी हो, काबर कि ए वीडियो ला पूरा सरकार तक जाना चाहिए। हमर गांव पुलिया ला अभी तक से बनाए नहीं हे। अउ देख लेवे, नान नान लइका मन हा स्कूल जा नहीं सके। हाँ, सही बात हे। अरे सरकार मन हाव कथे जरूर, पर नहीं बनाए, का करबे? हमन अपने देखन ला। देखे बर जाथन। हाँ। ये मन डहन तक चघ गे हे पूरा पानी हा, बहुत ज्यादा, जरूरत से ज्यादा जात हे बोले पानी हा। अउ पानी गिरतेच हे, अब कतिक बढ़ जाही कोई भरोसा नहीं हे।